नइ जावंव बे, तोरो बर टूरी खोजे बर, का करबे बता? अउ तोरो बिहाव घलो नइ करवावंव। करे बर तो कुछु नइ कर पाहूं बाबू, लेकिन मोरो बिहाव करवाए बर टूरी खोजे बर नइ जाबे ना, त महूं हर मुसवा मारे के दवाई ला चाय समझ के पी डारहूं। ए बाबू गा, ए बाबू गा, मोरो बर डौकी खोजे बर कब जाबे गा? महूं ला जल्दी वाला बिहाव करना हे। वाह रे, बांटी खेले के उमर म बिहाव करे बर डौकी चाहिए साले ला। अतना जल्दी बिहाव करके का करबे बे? बिहाव करके मोरो डौकी संग खेत म जाके हाड़ा गोड़ा टूटत ले कमाहूं बाबू, अउ दिन रात तोरो सेवा करिहंव। बात तो सही बोलेस रे कढ़ी, लेकिन मोरो करा तोरो बिहाव करवाए बर बीड़ी पिए तक के पैसा नइ हरे। त इस साल बिहाव करे के सपना ला भुला जा। वाह रे मोर मेचर्रा बाबू, हर साल महूं हर शादी बिहाव रचाए के सपना देखत रहिथंव, अउ तहूं हर बिहाव करवाए बर पैसा नइ हरे, ओ नइ हरे कहथस। महूं ला का बकवा समझे हस गा बाबू? मोरो करा पैसा कौड़ी नइ हरे त कहां ले तोरो बर टूरी खोज के बिहाव कर पाहूं बे? महूं हर ओ सब ला नइ जानंव गा बाबू, मोला बिहाव करे बर टूरी चाहिए मतलब चाहिए। वाह रे, बिहाव करे बर टूरी चाहिए साले ला। एक आध झापड़ कानपट्टी ला मारिहंव ना बेटा, त शादी बिहाव करे के सबो नशा ह उतर जाही। महूं ओ सब ला नइ जानंव गा बाबू, पहिली ये बता मोरो बर टूरी खोजे बर जाबे कि नइ जावस? बाद म झापड़ वापड़ मारत रहिबे महूं ला। नइ जावंव बे, तोरो बर टूरी खोजे बर, का करबे बता? अउ तोरो बिहाव घलो नइ करवावंव। करे बर तो कुछु नइ कर पाहूं बाबू, लेकिन मोरो बिहाव करवाए बर टूरी खोजे बर नइ जाबे ना, त महूं हर मुसवा मारे के दवाई ला चाय समझ के पी डारहूं। ले महूं घलो देखत हंव तोरो मुसवा दवाई के नाटक ला। सही म बाबू गा, दवाई ला पी डारहूं। मोरो होने वाले डौकी के कसम, अभी घलो समय हरे, मान जा। नइ मानंव, का करबे बता? तोरो बर टूरी खोजे बर घलो नइ जावंव। देख बाबू, लास्ट बार बोलत हंव, हाथ के नस वस ला काट देहंव, बता देवत हंव। जा भग बे साले, भैंसी चराए बर जाबे, चल निकल। ए दाई ओ, महूं हर घंटा नइ जावंव। कइसे बे कढ़ी, भारी दुखी दिखत हस? तुमरो घर के करिया कुकुर मर गे का बे? वइसन वाली बात नोहे मोर भाई, मोरो एक ठन सपना हरे जो पूरा नइ होत हे। त महूं हर दुखी हरंव। त हमू ला बता ना भाई, का सपना हरे जो तोरो पूरा नइ होत हे? मोरो बिहाव करे के सपना पूरा नइ होत हे भाई। मोरो बाबू ह मोरो बर डौकी खोजे बर घलो नइ जावत हे, अउ महूं ला घर ले लात मार के भगा दिस। चल तो भाई डालडा, कढ़ी के बाबू ला पीट के आबो साले ला। कढ़ी बर डौकी खोजे बर नइ जावत हे। हव भाई, चल फिर जाबो कढ़ी के बाबू ला पीटे बर। अब्बड़ दिन हो गे हे कोई ला पीटे नइ हरंव। मोरो 2.5 किलो के हाथ ह कढ़ी के बाबू ला पीटे बर कजवात हे। अबे साले हो, तुमन मन पागल वागल हो गे हो का बे, जो मोरो बाबू ला मारे पीटे वाला बात करत हव? त का तो करबो भाई, तोरो बाबू ला तरिया म फेंक के आबो का? अबे तरिया वरिया में नइ फेंकना हरे मोरो बाबू ला। अगर तुमन मन मोरो बाबू ला मना डारहो ना भाई, त तुमन ला देसी वाला गंगा जल पिलाहूं। मनाए बर तो तोरो बाबू ला मना डारबो भाई, लेकिन तोरो ऊपर महूं ला भरोसा नइ हरे। अबे साले, मोरो ऊपर भरोसा नइ हरे बे तुमन ला? तोरो ऊपर तो महूं ला 100% भरोसा हरे भाई, लेकिन 99% भरोसा नइ हरे तोरो ऊपर। ए भाई बोबला, महूं ला घलो कढ़ी ऊपर भरोसा नइ हरे भाई, काबर कि मोरो 10 रुपया ला आज तक वापिस नइ करे हे। देसी महुआ दारू पिलाहूं ना भाई, मोरो ऊपर भरोसा करव। अगर तहूं हर काम होने के बाद देसी महुआ दारू नइ पिलाबे ना भाई, त तहूं ला तोरो बाबू के तीर म ले जाके तहूं ला बनियान उतार के पीटबो। चलो फिर भाई लोग, शुभ काम म देरी झन कराओ। कते हरस जी कढ़ी के मेचर्रा बाबू, घर ले बाहर निकल तो तोरो हवा पानी ला टाइट करत हंव। तोरो ऐसी के तैसी, कोन हरव रे साले हो, जो मोरो घर म आके कुकुर बरोबर भुकत हरव? महूं हरंव गा काका बोबला डॉन, राम राम, गुड मॉर्निंग। राम राम, गुड मॉर्निंग। का काम से आए हरव बे मोरो घर म? कइसे गा काका, कढ़ी के शादी बिहाव काबर नइ करवात गा? बिहाव करे बर टूरी मिलही तभी तो करवाहूं बे। कढ़ी बर टूरी खोजे बर जाबे तभी तो मिलही गा। घर म फोकट रहे म थोड़ी ना मिलही। मोरो मन मोरो मर्जी बे, महूं हर कढ़ी बर टूरी खोजे बर जावंव चाहे नइ जावंव, तुमन ला खुजली होवत हे का? वाह, कइसे नइ जाबे गा काका कढ़ी बर टूरी खोजे बर? महूं हर नइ जावंव, कोनो जोर जबरदस्ती हरे का बे, जो मोरो घर म आके महूं ला धमकावत हव? वइसन बात नोहे गा काका, अगर कढ़ी बाई के बिहाव नइ करवाबे ना, त हमन मन काकर बिहाव म दारू पी के नाचबो गा? काकरे शादी बिहाव म जाके नाचव ना रे टूरा हो, मोरो करा किचिर किचिर लगाए हे, चलो भगो। पहिली ये तो बता काका, कढ़ी बर डौकी खोजे बर काबर नइ जावस? शादी बिहाव करवाए बर पैसा कौड़ी नइ हरे, तभी तो कढ़ी बर टूरी खोजे बर नइ जावंव बे। तोरो करा पैसा कौड़ी नइ हरे गा ना काका, तो एक काम करथन, तोरो घर के सबो धान मक्का ला बेच के कढ़ी बर डौकी खोजे बर जाबो। धान के बढ़िया रेट रही तभी तो धान ला बेचिहंव बे, वइसे भी धान के रेट ह बकले उतर गे हे। मंडी म ले जाके धान ला बेचबो गा ना काका, सरकार ह इस साल भारी उच्च दाम म किसान मन के धान ला खरीदत हे। अइसे का, अगर बोरा के धान ला ट्राली म भरे ला लागिहंव ना, त सबो झन मिलके कढ़ी बर टूरी खोजे बर जाबो, अउ कढ़ी के इस साल बिहाव करवाबो। ले फिर काका, टोकन वोकन कटवाए रह जाके, काली हमन मन धान बोरी ला ट्राली म भरे बर आबो। ठीक हरे, फिर काली सुबह मिलथन 8 बजे। Back again.